Morning. Sita payare tin no khir isinok kana ar nua to gur batasa diye isinoa jaha isin da lattu babu ajab ki kura gidra ku isin ato kitchen na obosta honunka to sob kichu saranjam nonde nonde hande nonde doho kata nonde thaina gaju badam surre ke thaikanta ghi ar nonna kana saru utu in jahi sachao kata na chana dal kana kinda chana dal dewan kana saru utu kana ar nua dal utu anua hulana kana maggi तो नुवा को किचन अवस्था नेल तबुन पे से ता पैरे सो बड़ा बेसिकली नका किचन तयन तबुना आ जखन कोड़ा गिद्र को कमिया तो मेमन बा होय अत लट्टू बाबू धुरो कना आ साधारण सिन बासांग दो मारांग बहु सिन बासांग दा तें दो मुले अड़ा ते की दा आ सो हर सगुन दाराम सोमवार नवा मिटन ब्लॉग रे तो चुटिया ना प्रकोप नेल तबुन पे उड़ा रे नडे सेता कान से चुटिया आर आयु कान से चिलको मिता को सिकरी है एकदम प्रकोप अड़ी जोर हिना आ नतेरे गोगत किन किन इसिन दा पुड़ी चुके तिहिंग ले चला आ तो तिहिंग दो आर निरामिस जम हुई आ अनाते ते इसिनिंग कना को पुड़ी आर खीर तो जब कि गिद्र को नवा उड़ा रखो तहना मतलब जे को ना उड़ा रखी जहाँ ना स्पेशल जनस इसी नवा तो ऑन काके चुल्हे धारे धारे तक गुदुल को आ आर लला लला जमाल ना एंजॉय उन हाथा इंहनों का किन थे कना आर इंग रहन को बेटी तक हो नुंका की सब हर मतलब अरे सुकून बुझो आ नुआ को दृश्य बुझ कते से मेटे परिवार रे तहे कते जहाँ मतलब थोड़ा गन मरांग परिवार हिना तब उना तो नोडे होडिन बहु आर गोगो तके नतरे पुड़ी किन इसिंदा मरांग बहु तो दका तो इसिंदा आ लट्टू बहु तो खीरे इसिंदा आर फाइनली लट्टू बा गुड़ बतासा ने खीर इसिंदा आर इन इन ततनी ना आ लला लला इन लू जनक कना तो तेहिं दो खीर आर पुड़ी एंजॉय हुआ सबड़ा सगन दाराम अब यूट्यूब चैनल रे चिलके ना पिया सकन सब मज गे ना पिया आले हम दमे मज हेना लिया आ देखना सोमवार आर दिन दले रुअर लगे तो नाश्ता हुई के ना आ थोड़ा बहुत इन पैकिंग का दा थोड़ा बहुत बाकी ही ना आ लहा को तो बहुत पैकिंग का थे ना चला से सब मतलब डेली वेयर ना कपड़ा की थे का ना आर चुकी रियार का ना आर नुकु गिद्र अक्कू जमेदा बाबा के गु कदा थोड़ा गने कु लले कना मेरे हां ओडे छोटी जमा चुके छोटी दमी कोसी आ तो हाय उनका के मतलब डेली वेयर ना कपड़ा होते ते लाख बैं गुछो का थे ना तो तेहिंग गुछो दा अरे बेसी सामान तो बनुआ गोटा गोटी गया तो रिया दिन होते ते एमा सामान होय कना नोने इन सामान गुछे इन धुरो कना नवा बाल्टी से बाल्टा जा के पे मेता तो नवा गगो कूल आले कना बबुआ सामान थे का थे ना आर दमे गान झोला है ना आ बैग है ना आ मतलब बांग करते करते की एत किछु सामान होय कना जे मेमन बांग होयवा चेगु आमे गगो अरे बाप रे बैंक बैलेंस जुगा लगे तना मंजानदका रेडी टमाटर धनिया चटनी मूली आड़ा सरु उतु और दल उतु बिटी तो सद कना अलिंग दलिंग जम दा आ बेसिकली जब गिले चला आ जिल हकु जम कते गिले चला किंतु तीन संजय तो सम बार पड़ाव कना तो निरामिस जम कते गि चला हयुआ तीन सजावा आ नंडे किसकु जी सजाव दा गेडे बिली तो उनवा दा उड़ा ना गेडे बिली कना तो गोगो मेंदा जात नहि ना आ सब गि इदि तरह पे जम पे ओंडे तो नोवा 45 टी बिली हिना आ बारिया ट्रे रे मस्त तौल कते गोगो कूला लियाए
তিনালে ফাইনালি নিত বাজে কেন 5:10 একদম মতলব সত সত তেগে নিদাই না একদম খিড়কি সঞ্জাল তো মানে নিউ তিনা চালা চালাতে তো মানে টাইম তো বেশি বাং হই কেন কিন্তু নিউ তিনা খাটো বিলা দিন সে এবারে নিত তো ওডু হই আ तैयार होते होते रात हो गया वो नानी नहीं आई इसलिए নেক্সট ডে মঙ্গলবার দমে গান বিঙাড়ি গা এসে কি জাস্ট নয় বিঙাড় দাঁড়ি রহয় লেদা পাশে হই আর হই মানতে এমন হই কেন একদম জনুম বিলিলকা জও কেন ঝামকা ঝুকুর তো বিটি বিঙাড় ভাজি দমে কুশিয়া ইহ আইমা দিন বিঙাড় বই জম কাদা মানে গগত কু রান রে চলতিতে বিঙাড় বাং জম তে তো বিঙাড় গে বাং জম কেন তো নিতা দাদা সরাসরি বিঙাড় গে জম হই আর নতরে বিটি এনে কানাই মনীষা হ হে কানাই আর মনীষা আগে থোড়া গান বিঙাড় ইমা দিয়া তো থোড়া গান চিমি বিটি কি ইমা দিয়া আর লাহা ব্লক রে লাই আপে তেনা সে যা ইচ্ছা তে কানা আমরা যদি পূরণ খাই উদু আপে উদু আপে কানি যে চি ইচ্ছা তে কানা নুকু কানাকু আলে পরিবারে নামা সদস্য নুকু কি আসানসোল খলি খুশি হে লেনা আলিং হাতা আগু কাকুয়া তো আডি পজিটিভ ভাইবস বুঝুক কানা সেটা পায়ের খ জেরো বেরো চেরো বেরো অনমা কুকু কানা মিটে ব্লু কালার না মিটে ইয়েলো কালার কুকু বাড়াই কানা কু আর সব সময় দানা কু জম দা রাসকা কি বুঝুক নুকু চেড়ে চুপড়ি নিয়েলতে তো এগি বিরে রাকা কানা নিত 8 বাজাক কানা আর দুরু শুরু গে হিনা আর ইন ফ্রেশ মানে আ হতুম হো বাং সিদা বিঙ্গাড় গ গিন লাহাও কানা তো ওয়া কোন ইসিন লাহায়া তারপর দতানি আলে তারপর লে বাসকিয়া গো আ তো নোয়া ব্লক নঙ্গা গি তেহে কানা যদি পে কুসি তাবুনা অবশ্য লাইক তাবুন পে শেয়ার তাবুন পে পেড়া পরিবার বন্ধু বান্ধব সাথে নোয়া চ্যানেল পেলে পার পে কানা অবশ্য সাবস্ক্রাইব মায়ন খান সব হর সুস্থ তেন তাবুন পে কুসি তে তেন তাবুন পে বাই বাই